यसो के सावन में, यसो के सावन में। मिक्स बाय शिवशक्ति स्टूडियो देवघर। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में। पिछला बार गइल रहनी पियावा के संगवा हो, पियावा के संगवा हो। पिछला बार गइल रहनी पियावा के संगवा हो। अब की बार कैसे ढारब बाबा जी पे जलावा हो। फंस गइल पियावा मोर लॉकडाउन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में, सखी यसो के सावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में, सखी यसो के सावन में। दू महीना से पियवा भेजले ना रुपैया हो, भेजले ना रुपैया हो। दू महीना से पियवा भेजले ना रुपैया हो। ना जाने कैसन ये सखी आइल बा समैया हो। सोची घबराहट होला हमरा मन में हो। सोची घबराहट होला हमरा मन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में, यसो के सावन में, यसो के सावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में। आइल बा बीमारी जब से देश में कोरोना हो, देश में कोरोना हो। आइल बा बीमारी जब से देश में कोरोना हो। रोज रोज जात बावे केतना लोग के जानवा हो। मनीष पिया रहते त जैती बाबा के आंगन में। सखी हो जलवा चढ़ैती हम महीना ई पावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में। कैसे देवघर हम बोल जाइब सखी यसो के सावन में।